ଆମର ବେଳେ ନମ୍ବି ଯାଉଛି ବାପା। 7 ଜନ୍ମ ହେଲେ ଇଏ ସୁର ପାଇବନି ଏ ବକଟିଆ ଗାୟକ। ଯାହା ଥିଲା ବାକି ସବୁ ତୋତେ ଦେଲି ଦେଖିରେ ভ্রমি ভ্রমি মোতে জিয়ত প্রেম মোতে জিয়ত প্রেম সর্বন্তর জানি না পুরুষ তম মোতে জিয়ত মোতে জিয়ত প্রেম। প্রভু হে যাহা মু କରୁଛି ଅନ୍ତର ବାହରେ ରହି ମୁଁ କରୁଛି ଅନ୍ତର ବାହରେ ରହି ଆଉ ସବୁ ଜାଣୁଥାଅ ରହି ଲୁଚି ପଳାଇବି କାହିଁ ଲୁଚି ପଳାଇବି କାହିଁ ଇଏ ଜହି ରହିଥାଏ ତୁମ୍ଭେ ତାପରେ ରହି ଲୁଚି ପଳାଇବି କାହିଁ ଲୁଚି ପଳାଇବି କାହିଁ। ପ୍ରଭୁ ହେ ତୁମେ ତ ଆକାଶ ମୁହିଁ ବୋଲାଏ ପବନ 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 ଆଉ ଏ ତୁମେ ପରାସିଂହ ବନ ବନ ରଚିଲେ କେଶରୀ ବନ ରଚିଲେ କେଶରୀ ରହିକି ପାରିବ କୁହ ମୋ ହୃଦ ବିହାରୀ ବନ ରଚିଲେ କେଶରୀ ବନ ରଚିଲେ କେଶରୀ ଆଉ ଏ ମୁହିଁ ଯନ୍ତ୍ର ତୁମ୍ଭେ ଯନ୍ତ୍ରୀ ସବୁ ଯୁগে ଯୁগে মুই যন্ত্রী সব যুগে যুগে প্রভু হে মুহি যন্ত্র তুমে যন্ত্রী সবু যুগে যুগে মুই যন্ত্র তুমি যন্ত্রী সব যুগে যুগে যন্ত্র নহিলে তুমে খেলিব কা সঙ্গে মোরা বোঝা ঠাকুর মোরা বোঝা ঠাকুর এ বুঝাইব কিয়ে তোতে সাধ্য আছে কার মোরা অবোঝা ঠাকুর মোরা অবোঝা ঠাকুর পুরে যাহা ଥିଲା বাকি সবু ଆମର ବେଳେ
ଯାଉଛି ବାପା ସାତ ଜନ୍ମ ହେଲେ ଇଏ ସୁର ପାଇବନି ଏ ବକଟିଆ ଗାଏ ଯାହା ଥିଲା ବାକି ସବୁ ତୋତେ ଦେଲି ଦେଖିରେ ଥିଲା ସବୁ ତୋତେ ଦେଲି ନବଧନ ଦେଖି କିମ୍ବା ନାଚିବ କେକି ଭାଗ୍ୟ ବିଧାତା ତୋର ଭାଗ୍ୟ ବିଧାତା ତୋର ଅଭିରାମ ଶ୍ୟାମ କାମ ଶିବା ନୀଳ ଭାଗ୍ୟ ଲେଖିଲେ ଅକାର ଉକାର ମକାର ଅର୍ଦ୍ଧମାତ୍ରା तो परिवार रे जेमती तो बापा आग तेणु ब्रह्मा को जे जन्म देले से विष्णु आग मौसा जे विष्णु से हेल प्रमाण देले श्रीमद भगवत गीता रे भगवान कहले हे अर्जुन मु अक्षर मानक भितर मु काल भितर महाकाल मु समास भितर द्वंद्व समास खाली सेतिकी ओडिया रे अच्युत कहले कहले अटी अटई मूल ओठारे सर्वे ताकू बुझिले तुटे दंगा कहले होउची मूल काली कहउथले आपण माने मते एथि जुक्ति देई पारंती जदि हेबे भगवान विष्णु आ हेले नै विष्णु कर सत्ता समस्तक भीतर अछि नाइ मौसा धीरे धीरे मो माँ लो तुम्हें राति अधुरु उठिकी फूल तोलिकी मासे ठाकुर पूजा कले जति पुण्य ठाकुरंकर महिमा घंटा टीए सुनिले सेतिकी पुण्य जो माँ माने एते कष्ट राति उठी फूल तोली ठाकुर पूजा करुचंती ठाकुर कथा केमती सुनना माँ आमे पापी पाला वाला टंका नबु कहबू एथरे पुण्य कोउठ आइला नवधा भक्ति भीतर श्रवण होची सबुठारु बड़ भक्ति माँ भगवान को कथा को आपण सुनिबे निश्चित पुण्य अर्जन करिवे अच्युत कहले अजदि हेले भगवान विष्णु विष्णु समस्त भीतर अछंती सकल घटे नारायण अनादि परम केमिति हेबे भगवान विष्णु ना समस्त घटरे कीट ठारू ब्रह्म पर्यंत अछंती किए ना नारायण नहीं आज्ञा तालो सेमती सब अक्षर थिबा दरकार काली कहउतिली तू कहबू क ख ग घ च छ सेमती प्रच्छिन्न भावरे क ठारू ल जाए सब अक्षर भीतर अछंती किए जे से हेले हला या पर आउ मत अछि मु विषय को भी कहूनी उ हेले ब्रह्मा म हेले रुद्र उ म अर्ध मात्रा हेले आदि मात्रा बिंदु हेले सेई निराकार निरंजन जाहांक ठारू समस्त आसी हेला से सहस्र शीर्षा पुरुष बिंदु अर्धमात्रा अउम ए गेरुआ जेई अउम से हेले जगन्नाथ बलभद्र से हेले हिं क्लीं से हेले आध्यात्मिक आधिदैविक से हेले ब्रह्मा विष्णु से भारत वर्षर त्रिरंगा पताका श्वेत पीत
ଜଗନ୍ନାଥ ବଳଭଦ୍ର ସୁଭଦ୍ରା ମହାପ୍ରଭୁ ଏ ପୁଅ ରାଘବେନ୍ଦ୍ରୀ ସରକାର ନବଦ୍ରୁପା ଦଳ କାନ୍ତି କଲ୍ୟାଣ କଳ୍ପଦ୍ରୁମ ମର୍ଯ୍ୟାଦା ପୁରୁଷୋତ୍ତମ ରାମ ଠାକୁର ବାଙ୍କ ବିହାରୀ ନାଇଁ ଉପସ୍ଥିତ ଆବାଳ ବୃଦ୍ଧ ବନିତା ମାନଙ୍କର ଯେତିକି ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ବିବେକୀ ପଣ୍ଡିତ ମାନେ ଆଜି ଏ ପବିତ୍ର ପାବନ କ୍ଷେତ୍ରରେ ପୁରସ୍କାର ରଜନୀର ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଉପନୀତ ସମସ୍ତଙ୍କର ଶୁଭଦ ହୁଅନ୍ତୁ ସୁଖଦ ହୁଅନ୍ତୁ କୀର୍ତ୍ତି ଦାନ କରନ୍ତୁ ପ୍ରୀତି ଦାନ କରନ୍ତୁ ଶାନ୍ତି ଦାନ କରନ୍ତୁ ଯେତେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ବିବେକୀ ମାନେ ବସିଛନ୍ତି ଶିକ୍ଷକ ଅଧ୍ୟାପକ ସାଧୁ ସନ୍ନ୍ୟାସୀ ବ୍ରାହ୍ମଣ ବୈଷ୍ଣବ କୃଷକ ସୈନିକ କଳାକାର ଯେତେ ବସିଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କର ଛାତ୍ର ଛାତ୍ରୀ ସବୁ ହଁ ହେଲାନି ଝିଅ ବୋହୂ ମା ମାନେ ସମସ୍ତଙ୍କର ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣକାରୀ ହୁଅନ୍ତୁ ନାରାୟଣ ଶୁଭଦ ହୁଅନ୍ତୁ କୀର୍ତ୍ତି ଦାନ କରନ୍ତୁ ପ୍ରୀତି ଦାନ କରନ୍ତୁ ଏ ପୁଅ ସର୍ବେ ବୋଲନ୍ତୁ ଆନନ୍ଦେ କବା ଗୋଟିଏ ପଦ ଦୋହା ଗାଇବି ତାପରେ